بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ڈیئر ویورز، ویلکم ٹو الفاتح فورسز اکیڈمی۔ اچھا ڈیئر ویورز، آج کا جو ہمارا ٹاپک ہے اس کے اندر میں پاکستان نیوی اور پاکستان ایئر فورس کے انٹرویو کے اندر جو کویسچنز آتے ہیں وہ آپ سب کو سمجھاؤں گا کلیئرلی۔ تقریباً اس لیکچر کے اندر میں نے 100 سے زیادہ کویسچن ایڈ کیے ہوئے ہیں جو کہ موسٹ ریپیٹڈ ہیں اور بہت ہی امپورٹنٹ سوال ہیں۔ ساتھ میں پچھلی ویڈیو کے اندر میں نے جو پاکستان نیوی کا پرسنالٹی ٹیسٹ ہوتا ہے اس میں آنے والے جو کلرز ہوتے ہیں، جو اس کا رزلٹ ہوتا ہے، اس کے بارے میں آپ سب کو بتایا تھا، لیکن کافی کینڈیڈیٹس کے مجھے میسج آئے کہ سر ہمیں کلیئر سمجھ نہیں آئی۔ تو آج وہ چیزیں میں اس کے اندر کلیئر ڈسکس کروں گا، کمپلیٹ ڈیٹیل کے ساتھ آپ کو بتاؤں گا کہ کیا اگر ریڈ 1 یا ریڈ 2، گرین 1، گرین 2، گرے 1 یا گرے 2 ان میں سے کوئی کلر آ جاتا ہے تو آپ کی پرسنالٹی ٹیسٹ جو ہے وہ اچھا ہوا ہے، نارمل ہوا ہے یا کس طرح کا ہوا ہے۔ تو وہ ساری کی ساری چیزیں اس کے اندر میں ڈسکس کروں گا، ٹھیک ہے۔ انٹرویو کے موسٹ ریپیٹڈ کویسچن، اکیڈمک کے جو موسٹ ریپیٹڈ کویسچن ہوتے ہیں، کرنٹ افیئرز ہو گیا، پاکستان اسٹڈی، انگلش کے، اور مطلب جو بھی آئی کیو ٹیسٹ ہوتا ہے سارے کے سارے، اسلامک کویسچن جو بار بار وہ پوچھے جاتے ہیں، ٹھیک ہے۔ تو اس لیکچر کے اندر میں موسٹ ریپیٹڈ جو سوالات ہیں وہ سارے کے سارے آپ کو کلیئر کر کے سمجھاؤں گا، ٹھیک ہے۔ سب سے پہلے آ جائیں ہمارے پہلے پیج کے اوپر کہ پہلے اس کے اندر میں نے 14 سوال ایڈ کیے ہیں، ٹوٹل یہ تقریباً 100 سے زیادہ سوال ہوں گے، ٹھیک ہے۔ ابھی آپ سمجھتے جائیں، سب سے پہلے ایک سوال پوچھا، جب بھی کینڈیڈیٹ جاتے ہیں تو وہ کہتے ہیں کہ انٹر کس طرح ہونا ہے، انٹرویو کو کس طرح دینا ہے۔ تو کمرے کے اندر انٹر ہونے کا جو سب سے اچھا طریقہ ہے وہ یہ ہے کہ 3 دفعہ آپ کمرے کو نوک کریں، اگر دروازہ بند ہے تو تھوڑا سا دروازہ کھولیں اور سامنے میم یا سر کوئی بھی بیٹھا ہو تو اس سے بولیں کہ مے آئی کم ان، یا مطلب اجازت آپ نے طلب کرنی ہے۔ تو یہ بیسٹ طریقہ ہے کہ مے آئی کم ان، آپ نے اسے اجازت لینی ہے، آپ نے کمرے کے اندر داخل ہو جانا ہے۔ ابھی دوسری بات ہوتی ہے کہ کافی دوست جو ہے نا وہ کہتے ہیں کہ جو چیئر پڑی ہوتی ہے اس کے کس سائڈ پہ کھڑے ہونا ہے، رائٹ سائڈ پہ یا لیفٹ سائڈ پہ، وہ کوئی میٹر نہیں کرتا۔ انٹرویو میں جو مین چیزیں فوکس کی جاتی ہیں، آپ کی پرسنالٹی دیکھی جاتی ہے، آپ کے کپڑے، آپ کے جوتے، آپ کے رہنے سہنے کا انداز، آپ کے چلنے کا طریقہ اور آپ کے بولنے کا جو کانفیڈنس لیول ہوتا ہے اس کو چیک کیا جاتا ہے، ٹھیک ہے۔ 3 دفعہ کمرے کو اپنے دروازے کو نوک کرنا ہے، نوک کرنے کے بعد آپ نے جو ہے وہ داخل ہو جانا ہے کمرے کے اندر اجازت لینے کے بعد۔ پھر آپ نے کرسی کے پاس جا کے کھڑے ہو جانا ہے، اگر آپ کو وہ سر یا میم کوئی بھی وہ بیٹھنے کا بولیں تو آپ نے بیٹھ جانا ہے، اور اگر آپ کو بیٹھنے کا نہ بولیں تو آپ نے خود پوچھ لینا ہے کہ آئی ہیو ٹیک اے سیٹ، یا میں بیٹھ سکتا ہوں، تو وہ آپ کو بیٹھنے کا بول دیں گے، ٹھیک ہے۔ بیٹھنے کے پہلے جب آپ کھڑے ہوں گے وہاں پہ تو آپ نے سلام کرنا ہے، ٹھیک ہے، بیٹھنے کی اجازت لینے سے پہلے۔ اگر وہ خود کہہ دیں تو پھر تو بیسٹ ہے بیٹھ جانا ہے، ٹھیک ہے۔ بیٹھنے کے بعد آپ نے کہنا ہے شکریہ سر یا تھینک یو سر، ٹھیک ہے۔ اس کے بعد جو دوسرا سوال پوچھا جاتا ہے وہ ہوتا ہے کہ وہ کہتے ہیں انٹروڈیوس یور سیلف، یا اپنا تعارف کروائیں۔ تو بچے پوچھتے ہیں کہ سر جو تعارف ہے وہ انگلش میں کروانا ہوتا ہے یا اردو میں کروانا ہوتا ہے؟ دیکھیں یہ جو چیز ہوتی ہے یہ آپ کے اوپر منحصر ہوتی ہے، ٹھیک ہے۔ اگر آپ اپنا تعارف جو ہے وہ انگلش میں کرواتے ہیں تو انٹرویور جو آپ کا انٹرویو لے رہا ہوتا ہے وہ آپ کا باقی کا انٹرویو بھی وہ انگلش میں کرے گا، ٹھیک ہے، کیونکہ جب آپ نے سٹارٹ ہی انگلش سے کیا ہے تو وہ باقی کا سارا جو انٹرویو ہے وہ انگلش میں کرے گا، اب چاہے وہ نیوی میں ہو یا ایئر فورس میں ہو، ٹھیک ہے۔ میں اگین بتا رہا ہوں، اس کے اندر میں نے ایئر فورس اور نیوی دونوں کے جو موسٹ ریپیٹڈ کویسچن ہے وہ میں نے جوابوں کے ساتھ ایڈ کیوں، یہاں تو سوال ہوں گے، جواب میں آپ کو ساتھ ساتھ بتاتا جاؤں گا، ٹھیک ہے۔ اچھا، اگر آپ اردو میں سٹارٹ کرتے ہیں تو آپ کا باقی کا جو بھی انٹرویو ہوگا وہ سارے کا سارا اردو میں ہوگا۔ انٹرویو کوئی بھی مشکل نہیں ہوتا، جسٹ آپ نے اپنا کانفیڈنس نہیں کھونا ہوتا، ٹھیک ہے۔ سب سے پہلے آپ کو انٹرویور کہتا ہے کہ اپنا تعارف کروائیں، تو آپ نے اپنا تعارف بالکل مختصر اور مؤثر سا جواب دینا ہوتا ہے، بالکل پیار سے، مطلب نہ زیادہ لینتھی ہو اور نہ ہی زیادہ شارٹ ہو۔ تو ابھی میں نے جو اس انٹرویو کے اندر نام ایڈ کیا ہے، اپنے دوست کا ایڈ کیا ہے جو کہ میرا بہت کلوز فرینڈ ہے، اس کا نام ہے ارسلان، تو میں نے اس کے اندر ارسلان ایڈ کیا ہے۔ ابھی میں اپنا تعارف آپ کو اس طرح کرواتا ہوں کہ میرا نام محمد ارسلان ہے، میرا تعلق اپنے علاقے کا آپ نے نام بتانا، ٹھیک ہے۔ میں اس علاقے کا نام بتاتا ہوں، تو میرا تعلق سرگودا سے ہے، ٹھیک ہے، جو کہ خود ایک ڈویژن ہے۔ میں محنتی ہوں، ذمہ دار ہوں، نظم و ضبط پسند کرتا ہوں۔ مجھے پاکستان نیوی، اگر نیوی کا ہو تو نیوی کا نام لے لینا ہے، اور ایئر فورس کا ہو تو ایئر فورس کا۔ مجھے پاکستان نیوی میں خدمت وطن کا جذبہ ہے، اس لیے میں نیوی کو
ज्वाइन करना चाहता हूँ। ठीक है, अभी यहाँ पे 2 सवाल क्लियर हो गए कि आप नेवी को, एयर फोर्स को क्यों ज्वाइन करना चाहते हैं, वो सवाल मैंने आगे ऐड किया हुआ है। ठीक है, आगे क्वेश्चन नंबर 2 के ये सवाल बड़ा पूछते हैं कि पाकिस्तान के मगरब में कौन सा मुल्क है। अच्छा, तारुफ आपने अभी देखे ना, मुख्तसर करवाना है। अभी मेरा नाम सजाद है, ठीक है, तो मैं अभी अपना करवाऊँ ना आपको तारुफ। तो मेरा जो ताल्लुक़ है वो चनियोट के इलाका से है, ठीक है, जो पंजाब का एक बड़ा मशहूर तरीन सिटी है जहाँ का फ़र्नीचर मशहूर है। अच्छा, वो आपसे ये भी सवाल पूछ सकता है, जिस तरह के खुशाब के लोगों से वो अक्सर पूछते हैं कि खुशाब का मैनी क्या है, वहाँ की मशहूर चीज़ क्या है। जिस तरह अभी मैं अगर इंटरव्यू देने जाऊँ तो मैं कहूँगा कि मेरा नाम हाफिज़ मोहम्मद सजाद हसन है और मेरा ताल्लुक़ चनियोट से है, तो वो मुझसे पूछेंगे कि चनियोट की मशहूर चीज़ क्या है। जिस तरह के अभी चनियोट में जो मशहूर चीज़ है वो फ़र्नीचर है, ठीक है, ये लकड़ी का जो फ़र्नीचर बनता है। खुशाब मीठे पानी को कहते हैं, ठीक है, वहाँ का जो ढोढा होता है, हलवा, वो मशहूर होता है। चकवाल की रेवड़ियाँ मशहूर होती हैं। इसी तरह अपने इलाके की मशहूर चीज़ को आपने अपने जो आपका डिस्ट्रिक्ट होता है, ज़िला होता है, वो भी आपने थोड़ी सी आपने याद करके जानी है। ठीक है, आपके नाम का मैनी, जिस तरह सजाद का मैनी होता है ज़्यादा सजदे करने वाला, तो अपने नाम का मैनी आपने याद करके जाना है। ठीक है, ये यहाँ पे 10-15 सवाल मैंने क्लियर आपके करवा दिए। ठीक है, क्वेश्चन नंबर 2, पाकिस्तान के मगरब में कौन सा मुल्क है। ठीक है, पाकिस्तान के मगरब में, पाकिस्तान के मगरब में भी ये याद रखना है, दुनिया के मगरब में उसने नहीं पूछा, पाकिस्तान के मगरब में उसने पूछा है। तो पाकिस्तान के मगरब में अफ़गानिस्तान और ईरान मौजूद हैं। ठीक है, ये 2 मुल्क हैं। क्वेश्चन नंबर 3, पाकिस्तान का सबसे बड़ा बॉर्डर किस मुल्क के साथ मुंसलिक है। ठीक है, तो पाकिस्तान का जो सबसे बड़ा बॉर्डर है वो भारत के साथ मुंसलिक है, जिसकी लंबाई तकरीबन 3323 यानी 3323 किलोमीटर है। ठीक हुआ। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4 पे आ जाएं। दुनिया के कुल कितने इस्लामी मुल्क हैं। ठीक है, तो दुनिया में जो कुल इस्लामी मुल्क हैं OIC के रुकने ममालिक, वो 57 यानी 57 ममालिक हैं। ठीक हुआ। नेक्स्ट वो आपसे सवाल, वो आपको ऑप्शन नहीं देंगे, ऑप्शन वो जस्ट आपसे सवाल करेंगे। ठीक है, क्वेश्चन नंबर 5, कौन कौन से मुल्क एटमी ताकत रखते हैं और उनकी तादाद कितनी है। ठीक है, तो उनकी तादाद की बात करें तो वो 9 है, और वो हैं कौन कौन से, एक अमेरिका है, दूसरा रूस, बरतानिया, फ्रांस, चीन, भारत, पाकिस्तान, शुमाली कोरिया और इसराइल। ठीक है, तो ये जो 9 ममालिक हैं ये एटमी ताकत रखते हैं। क्वेश्चन नंबर 6 पे आ जाएं। पाकिस्तान एटमी ताकत कब बना। ठीक है, तो ये सवाल बड़ा वो पूछते हैं कि पाकिस्तान एटमी ताकत कब बना। यहाँ पे एक और सवाल मैं आपको क्लियर करवा दूँ कि पाकिस्तान का जो एटम बम है वो किसने तैयार किया था। तो ये आपको याद होना चाहिए, डॉक्टर अब्दुल कदीर ख़ान ने तैयार किया था। ठीक है, सवाल नंबर 6, पाकिस्तान एटमी ताकत कब बना। पाकिस्तान एटमी ताकत बना था 28 मई 1998 को, 1998। ठीक है, 28 मई 1998। ठीक हुआ। क्वेश्चन नंबर 7 पे आ जाएं। पाकिस्तान ने किस मकाम पर एटमी तजर्बा किया। ठीक है, तो इसका जवाब है कि चागी के मकाम पर, ज़िला चागी बलूचिस्तान में उन्होंने अपना एटमी तजर्बा किया था। ठीक है, क्वेश्चन नंबर 8 के ऊपर आ जाएं। पाकिस्तान ने चागी के मुकाम पर कब एटमी तजर्बा किया। वो डेट मैं पहले ऊपर भी बता चुका हूँ, 28 मई 1998 को उन्होंने जो है वो वहाँ पे तजर्बा किया था। ठीक है, नेक्स्ट आ जाएं जी क्वेश्चन नंबर 9 के ऊपर। वो कह रहा है कि पाकिस्तान और अफ़गानिस्तान के दरमियान जो सरहद है उसको क्या कहते हैं। ये सवाल बड़ा कैंडिडेट से पूछा जाता है, तो उसको कहते हैं ड्यूरेंट लाइन। ठीक है, पाकिस्तान और अफ़गानिस्तान की जो सरहद है उसको ड्यूरेंट लाइन कहते हैं। ठीक हुआ। और फिर वो पूछ लेता है कि उसकी जो लंबाई है, यानी पाकिस्तान और अफ़गानिस्तान को, क्वेश्चन नंबर 10 पे आ जाए। पाकिस्तान और अफ़गानिस्तान को मिलाने वाली लाइन की जो लंबाई है वो कितनी है, तो वो तकरीबन बनती है 2670 किलोमीटर, 2670 किलोमीटर। ठीक हुआ। क्वेश्चन नंबर आ जाएं आप 11 के ऊपर। पाकिस्तान नेवी का हेड क्वार्टर कहाँ पर मौजूद है। ये सवाल इंतहाई आसान है, बहुत पूछा जाता है और अक्सर बच्चे इसका जवाब देते हैं कराची। ठीक है, पाकिस्तान का जो हेड क्वार्टर है वो कराची में नहीं है। पाकिस्तान का जो ट्रेनिंग सेंटर है ना, जो बुनियादी तरबियती सेंटर है वो कराची में मौजूद है। पाकिस्तान का जो पाकिस्तान नेवी का जो हेड क्वार्टर है यानी NHQ, वो इस्लामाबाद में वाक़ है। ठीक है, क्वेश्चन नंबर 12 के ऊपर आ जाएं। पाकिस्तान नेवी का जो नारा है वो क्या है, तो वो नारा क्या है, हर चैलेंज के लिए
तैयार, रेडी फॉर एनी चैलेंज। ठीक हुआ। नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13 के ऊपर आ जाएं। आप पाकिस्तान नेवी क्यों ज्वाइन करना चाहते हैं? ये सवाल बहुत ज़्यादा पूछा जाता है और अक्सर बच्चे इसका जवाब देते हैं कि जी मेरा बचपन का शौक़ था, मेरा ख्वाब था। ये बातें पुरानी हो चुकी हैं। जवाब कुछ ऐसा दो कि इंटरव्यू लेने वाले के ऊपर उसकी ऐसी कोई असर पड़े कि वो वाकई जो है वो समझे इस बात को। ठीक है। पर्सनैलिटी का मतलब होता है कि आप खिदमत करना चाहते हैं, ना कि पैसा कमाना। जो आपकी इंट्रोडक्शन थी उसके अंदर भी मैंने ये बताया था कि मैं नज़्म व ज़ब्त का पाबंद हूँ और मतलब मैं मुल्क और कौम की खिदमत करना चाहता हूँ, तो इसलिए पाकिस्तान नेवी को ज्वाइन करना चाहता हूँ। तो इसका जो मौसर जवाब है वो ये है, मैं अपने मुल्क और कौम की खिदमत करना चाहता हूँ। पाकिस्तान नेवी एक बावक़ार और मुनज़्ज़म इदारा है। पाकिस्तान नेवी का जो डिफेंस सिस्टम है मैं उससे बेइंतहा मुतासिर हूँ, जहाँ नज़्म व ज़ब्त, पेशा वराना महारत और मुल्क की हिफाजत का मौका मिलता है। मैं अपनी सलाहियतों को मुल्क और कौम के लिए इस्तेमाल करना चाहता हूँ, इसलिए मैं पाकिस्तान नेवी को ज्वाइन करना चाहता हूँ। ठीक है। क्वेश्चन नंबर 14, अगर आप इस बार सिलेक्ट ना हो सके तो आप क्या करेंगे? यह सवाल अक्सर पूछा जाता है कि अगर आप इस बार सिलेक्ट नहीं होते तो आप क्या करेंगे? ठीक है। तो बच्चे क्या कहते हैं कि सर मैं अक्सर मेरे सामने इस तरह का वाक़या हुआ था कि बच्चे से पूछा गया कि अगर आप इस बार सिलेक्ट नहीं होते तो आप क्या करेंगे? ठीक है। तो उसने कहा था कि मैंने एयरफोर्स में टेस्ट दिया हुआ है, अगर यहाँ से रह गया तो फिर मैं वो आगे जो है वो एयरफोर्स में चला जाऊँगा। ठीक है। तो उसकी स्लिप फाड़ दी गई थी, उसको वहीं पे फेल कर दिया गया था। इस तरह का जवाब कोई नहीं देना। जवाब ऐसा दें, मैंने पहले बताया, बिल्कुल पॉजिटिव, मौसर, प्यारा जवाब हो। तो आप अगर इस बार सिलेक्ट ना हो सके तो आप क्या करेंगे? इसका जो जवाब है वो ये है, मैं मायूस नहीं होऊंगा। अगर कमज़ोरियों पर मैं अपनी जो मेरी कमज़ोरियाँ उनके ऊपर मैं मज़ीद मेहनत करूँगा, जिस्मानी और तालीमी जो तैयारी है उसको बेहतर बनाऊँगा और अगली भर्ती में दोबारा पूरी लगन के साथ कोशिश करूँगा। इस तरह के जो सवालात होते हैं ना, इस तरह के जो जवाबात होते हैं वो इंटरव्यूअर के ऊपर बहुत ही पॉजिटिव असर डालते हैं और ये इंटरव्यू को आगे पहुंचाने में, मतलब बंदे को आगे नेक्स्ट मराहिल तक पहुंचाने में बहुत मददगार साबित होते हैं। ठीक है। नेक्स्ट आ जाएं जी पेज नंबर 2। इसके अंदर भी मैंने काफ़ी सारे इस्लाम के रिलेटेड जो सवालात हैं वो ऐड किए हुए हैं। तो इसमें जो पहला सवाल है वो है अरकान इस्लाम। पहली बात, ये जो इसके अंदर मैंने चीज़ें ऐड की हुई ये छोटे छोटे बच्चों को भी याद होनी चाहिए। तो अगर आपको याद नहीं है तो इनको आपने लाजमी याद करना है। ठीक है। ये अभी यहाँ से मैं बता रहा हूँ, लिख भी लें और इनको लाजमन याद कीजिएगा। ये बहुत ही फ़ायदेमंद चीज़ें और बुनियादी चीज़ें हैं। ठीक है। अच्छा, अरकान इस्लाम कितने हैं, यानी इस्लाम के जो रुकन है वो कितने हैं? तो अरकान इस्लाम की जो मुकम्मल तादाद है वो 5 है। ठीक है। अपने हाथ की उंगलियों को आपने याद रख लेना है कि अरकान इस्लाम की तादाद वो 5 है। क्वेश्चन नंबर 2, अरकान इस्लाम कौन कौन से हैं? अभी इनको तरतीब के साथ याद करना है। कलमा शहादत पहला, दूसरा नमाज, तीसरा रोज़ा, चौथा ज़कात और पाँचवा हज। अगेन बता रहा हूँ, कलमा शहादत, नमाज, रोज़ा, ज़कात और हज, ये इस्लाम के अरकान है। ठीक है। नंबर 3, अरकान किसकी जमा है और इसका मतलब क्या होता है? तो अरकान रुकन की जमा होता है। ठीक है। रुकन एक होता है और अरकान 2 या 2 से ज़्यादा, यानी उसकी जमा है, जिसका मतलब होता है बुनियाद, सतून। ठीक है। बुनियादी चीज़ रुकन बुनियाद को कहते हैं। ठीक है। इस्लाम में दाखिल होते ही हमारे ऊपर ये 5 चीज़ें लाजिम हो जाती हैं। हम इनसे अगर इनमें से किसी एक चीज़ का भी इनकार करेंगे तो हम इस दायरे इस्लाम, मतलब अपने ईमान से थोड़ा सा हट जाएंगे। जो खैर से हमने कभी नमाज नहीं पढ़ी, तो जाहिर है जब हम नमाज नहीं पढ़ते तो हमारा ईमान तो नामुकम्मल हुआ, क्योंकि हमने अरकान ही पूरे नहीं किए। इसकी एक सादा सी मिसाल दूँ ना मैं आपको कि इस्लाम का जो रुकन है वो इस्लाम में कितना अहमियत का हामिल है। तो इसकी मिसाल ये रखूं कि आप अगर घर के 5 मेंबर हो, ठीक है, 5वें आप हो, 4 बाकी हैं, आपके अम्मी अब्बू, 2, एक बड़ा भाई, एक बहन और एक आप, 5 हुए। अगर आपकी नौकरी लग जाती है और आप फ़ौज में चले जाते हो, अल्लाह पाक आप सबको कामयाब करें, तो जब आप घर नहीं होंगे, आप कहीं चले जा चुके होंगे, तो आपकी फ़ैमिली में बाकी 4 मेंबर रह गए। फिर वो कोई भी पूछता है ना, तो मतलब कभी आप छुट्टी आते हो तो आप बैठे हो तो आपकी वालदा या वालिद या आपकी बहन कहती है कि आज हमारी जो फैमिली है वो मुकम्मल है। पता चला
کہ اگر پوری آپ کی جو فیملی ہے وہ 5 رکنوں پر مشتمل تھی، ان میں سے ایک رکن باہر گیا، آپ کی فیملی نامکمل ہو گئی، جب آپ واپس آئے آپ 5 پورے ہوئے تو آپ کی جو ہے وہ فیملی مکمل ہوگی۔ تو پتہ چلا کہ اگر رکن میں سے کوئی ارکان جو ہوتے ہیں ان میں سے کوئی ایک بھی نہ ہو تو وہ چیز جو ہے وہ نامکمل ہوتی ہے، ٹھیک ہے۔ اسی طرح اگر ارکان اسلام میں نماز ہے تو وہ اگر ہم نہیں پڑھیں گے تو ہمارا جو ہمارا اپنا ایمان ہے وہ نامکمل ہوگا، روزے نہیں رکھتے تو وہ بھی نامکمل ہوگا، زکوٰۃ ادا نہیں کرتے تو بھی ہمارا ایمان نامکمل ہوگا، حج صاحب استطاعت پر فرض ہوتی ہے، ٹھیک ہے، تو اگر وہ بھی ہم اگر استطاعت رکھتے ہوئے نہ ادا کریں گے تو پھر بھی ہمارے اوپر وہ جو ہے ہمارا اسلام جو چیز ہے ہمارا ایمان جو ہے وہ نامکمل ہوگا۔ نیکسٹ کویسچن پہ آ جائیں، کویسچن نمبر 4، قرآن مجید میں کل کتنی صورتیں ہیں؟ تو قرآن مجید میں کل 114 صورتیں ہیں۔ کویسچن نمبر 5، قرآن مجید میں مکی صورتوں کی تعداد کتنی ہے؟ تو قرآن مجید میں جو مکی صورتیں ہیں ان کی تعداد ہے 86، ٹھیک ہے۔ آگے ہے کویسچن نمبر 6، مکی صورتیں جو ہیں وہ مکی کیوں کہلاتی ہیں؟ ٹھیک ہے، تو اس کا جو جواب ہے وہ یہ ہے کہ جو صورتیں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے ہجرت سے پہلے نازل ہوئیں ان کو مکی کہا جاتا ہے، کیونکہ اس وقت نبی پاک مکہ میں رہتے تھے، تو جو مکہ میں موجود ہوتے وقت صورتیں نازل ہوئیں ان کو مکی کہا جاتا ہے، ٹھیک ہے۔ آگے قرآن مجید میں جو مدنی صورتیں ہیں، ٹھیک ہے، ان کی جو تعداد ہے وہ کتنی ہے؟ تو قرآن مجید میں جو مدنی صورتیں ہیں وہ ٹوٹل 28 ہیں، ٹھیک ہے۔ نیکسٹ سوال ہے، مدنی صورتیں مدنی کیوں کہلاتی ہیں؟ تو اس کا جواب اس کا اپوزٹ ہو جائے گا کہ جو صورتیں ہجرت کے بعد نازل ہوئیں ان کو مدنی صورتیں کہتے ہیں، کیونکہ وہ مدینہ میں نازل ہوئی، مکہ میں جو صورتیں نازل ہوئی تھی نبی پاک پر وہ مکی ہو گئی، اور جو مدینہ میں نازل ہوئی تھی وہ مدنی ہو گئی، ٹھیک ہوا۔ نیکسٹ آ جائیں جی، تو کویسچن نمبر 9 آئی تھنک وطروں کی دعا کیا ہوتی ہے اور وہ سنائیں۔ جو دعائے قنوت ہوتی ہے وہی وطروں کی دعا ہوتی ہے، وہ آپ نے پڑھ کے سنا دینی ہے، نہیں آتی تو میں آپ کو سنا دیتا ہوں، آپ نے اس کو یاد کر لینا ہے۔ اللہم انا نستعینک ونستغفرک ونؤمن بک ونتوکل علیک ونثنی علیک الخیر ونشکرک ولا نکفرک ونخلع ونترک من یفجرک اللہم ایاک نعبد ولک نصلی ونسجد والیک نسعی ونحفظ ونرجو رحمتک ونخشى عذابک ان عذابک بالکفار ملحق۔ یہ ہوتی ہے وطروں کی دعا، جو عشاء کی نماز میں 3 وطر ہم پڑھتے ہیں نا، ان کی تیسری رکعت میں یہ پڑھنی ہوتی ہے، ٹھیک ہے۔ کویسچن نمبر 10، غسل کے کتنے فرائض ہیں اور کون کون سے ہیں؟ تو غسل کے جو 3 فرائض ہیں، ٹھیک ہے، جو فرض ہوتے ہیں وہ 3 ان کی تعداد ہوتی ہے، یہ یاد رکھنے والی بہت ہی اہم چیزیں ہیں، ٹھیک ہے۔ غسل کے 3 فرض ہوتے ہیں، پہلا فرض ہوتا ہے کلی کرنا منہ بھر کے، دوسرا فرض ہوتا ہے ناک میں پانی چڑھانا، یعنی ناک کی جو نرم ہڈی ہوتی ہے وہاں تک پانی چڑھانا، تیسرا فرض ہوتا ہے پورے جسم، جو ظاہر جسم ہوتا ہے بدن اس کے اوپر پانی بہانا، ٹھیک ہے۔ کویسچن نمبر 11 پہ آ جائیں، وضو کے کتنے فرائض ہیں اور کون کون سے ہیں؟ ٹھیک ہے، وضو کے جو فرائض ہیں وہ ہوتے ہیں 4۔ ابھی کچھ لوگ کہتے ہیں، ابھی میں وہ 4 آپ کو پہلے بتا لوں پھر اگلی بات کرتے ہیں۔ پہلا ہوتا ہے چہرہ دھونا، ٹھیک ہے، چہرہ کہاں سے کہاں شروع ہوتا ہے؟ کان کی لو سے دوسرے کان کی لو تک، جہاں سے بال شروع ہوتے ہیں وہاں سے جو آپ کی جو گردن کے نیچے یہ جو گول گول جگہ بنی ہوتی نا وہاں تک، جو یہ درمیان والا حصہ ہوتا ہے اس کو چہرہ کہتے ہیں۔ تو پورا چہرہ دھونا، ٹھیک ہے، پہلا فرض۔ دوسرا کونیوں سمیت دونوں بازو دھونا، تیسرا چوتھائی سر کا مسح کرنا، اور چوتھا ہے ٹخنوں سمیت دونوں پاؤں دھونا۔ اب یہ اگلی بات، یہ تو 4 پورے ہو گئے، اگر ان 4 میں سے کوئی ایک بھی چیز ہم نہیں پوری کریں گے تو ہمارا جو وضو ہے وہ نامکمل ہوگا، جب وضو نامکمل ہے تو ہماری تمام عبادات جو ہیں وہ ضائع ہو جائیں گی۔ ابھی کچھ لوگ کہتے ہیں کہ ناک میں پانی چڑھانا، کلی کرنا، انگلی مارنا منہ میں، ناکوں میں انگلی مارنا، یہ سب کیا ہے جب فرائض تو 4 ہیں؟ تو اگر مکمل وضو کی بات کریں تو 4 فرائض ہیں، 14 وضو کی سنتیں ہیں، 29 وضو کے مستحب ہیں، اور 15 وضو کے مکروہ ہیں۔ ان سنتوں میں بہت ساری چیزیں آ جاتی ہیں، تو وہ کلی کرنا، اونچی جگہ پہ بیٹھنا، بسم اللہ شریف پڑھنا، نیت کرنا، قبلے کی طرف منہ کرنا، تو اس طرح کی کافی ساری چیزیں ملا کے جو ہے وہ سنتیں بنتی ہیں۔ اگر آپ سنتیں پوری نہیں کرتے، مستحب پورے نہیں کرتے، اگر آپ وضو میں یہ 4 چیزیں پوری کر لیتے ہیں تو آپ کا وضو مکمل ہو جائے گا، اس وضو کے ساتھ آپ نماز اور قرآن وغیرہ پڑھ سکتے ہیں۔ اگر آپ کو میری بات پہ یقین نہ آئے تو اس کی جو تصدیق ہے وہ آپ اپنی مسجد کے عالم سے کر سکتے ہیں کہ اگر سنتیں اور مستحب ادا نہ کیے جائیں اور فرائض مکمل کر لیے جائیں تسلی کے ساتھ تو کیا وضو ہو جائے گا؟ تو وہ آپ کو بتا دیں گے کہ ہو جاتا ہے، ٹھیک ہے۔ نیکسٹ کویسچن نمبر 12، غزوہ
किस जंग को कहते हैं? तो इसका जवाब है जिस जंग में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुद शरीक हुए उस जंग को गज़वा कहते हैं। ठीक है, गज़वा बदर हो गया, ओहद, खंदक हो गया। तो ठीक है, आगे क्वेश्चन नंबर 13, आयतुल कुर्सी पढ़ के सुनाएं। आयतुल कुर्सी अगर आपको वैसे ना मिले तो इसको आपने सूरतुल बकरा पारा नंबर 3 आयत नंबर 255 वहाँ पे ये मौजूद है, वहाँ से आप याद कर लीजिएगा। ठीक है, अभी मैं पढ़ के सुना तो सकता हूँ, लेकिन अगर वो सुनाऊँ तो फिर थोड़ा सा लेंथ ही बन जाएगा। पहले एक दुआ पढ़ी है, अभी दूसरी अगर साथ में आ रही तो थोड़ी वीडियो लंबी हो जाएगी, फिर आप लोग उकता जाते हो। ठीक है, क्वेश्चन नंबर 14 इस पेज का। ठीक है, वैसे तो तकरीबन 14 पहले किए थे और अभी 14 ये है तो 28 हो गया। क्वेश्चन नंबर वैसे 28 और इस पेज का क्वेश्चन नंबर 14, कुरान मजीद में कुल आयात कितनी हैं? ठीक है, तो कुरान मजीद में जो आयात हैं उनकी दो रिवायतें मिलती हैं। एक रिवायत जो आम तौर पर शुमार के मुताबिक है वो है कि कुरान मजीद में जो आयात हैं वो हैं 6236। ठीक है, लेकिन बाज़ औक़ात उलमा कहते हैं कि कुरान में जो आयात हैं वो हैं 6666, यानी 6 4 दफ़ा 6 हो गया। ठीक है, तो दोनों रिवायत में से जो दुरुस्त और आम तौर पर राइज है वो है 6236 आयात। ठीक हुआ। क्वेश्चन नंबर 15, कुरान मजीद में कुल कितने पारे हैं? तो कुरान मजीद में जो कुल पारे हैं वो 30 हैं। ठीक हुआ। क्वेश्चन नंबर 16, कुरान मजीद की सबसे बड़ी सूरत कौन सी है? तो कुरान मजीद की जो सबसे बड़ी सूरत है वो है सूरह अल बकरा, कुरान पाक की दूसरी सूरत है। ठीक है, पहली फातिहा और दूसरी सूरह अल बकरा। ठीक हुआ। क्वेश्चन नंबर 17, कुरान मजीद की सबसे छोटी सूरत कौन सी है? तो वो है सूरतुल कौसर, जो कि 30वें पारे में मौजूद है। ठीक है, ये थे इस पेज के। अभी आ जाए नेक्स्ट, ये भी बहुत ही इंपॉर्टेंट सवालात मैंने ऐड किए हुए हैं। ठीक है, इसमें जो पहला सवाल है वो है कि कुरान मजीद का वो कौन सा पारा है जिसकी तमाम की तमाम सूरतें मदनी हैं? तो वो है कुरान मजीद का 28वां पारा, क़द समिअल्लाहु वाला। ठीक है, 28वां पारा, उसकी तमाम जो सूरतें हैं वो मदनी हैं। अभी एक कुलिया याद कर लें कि कुरान में मदनी सूरतों की तादाद भी 28 है और कुरान मजीद में जो जिस पारे में तमाम सूरतें मदनी हैं वो भी 28वां है। ठीक है, इस तरह याद करेंगे तो आसानी होगी। ठीक है, आगे सवाल है कुरान मजीद में कुल सजदे कितने हैं? तो कुरान मजीद में कुल 14 सजदे हैं जमहूर उलमा के नज़दीक। ठीक है, कुल 14 सजदे मौजूद हैं कुरान मजीद में। आगे नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3, कुरान मजीद में कौन सी सूरत है जिसमें बिस्मिल्लाह 2 दफ़ा आई है, 2 बार आई है? ठीक है, तो कुरान मजीद में सूरतुन नमल, नमल अरबी में कीड़ी को कहते हैं, ये जो छोटी सी होती है ना कीड़ी जो आपको नज़र आ रही होती है, च्यूंटी ये होती है। ठीक है, नमल, तो उसमें उस सूरत में 2 दफ़ा बिस्मिल्लाह आई है, एक उसके शुरू में और दूसरी उसमें दरमियान में आई है। इन्नहु मिन सुलैमाना व इन्नहु बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उसकी आयत को मुझे नहीं कन्फर्म, लेकिन उस सूरत के दरमियान में है। उस आयत को पढ़ें तो इस तरह बनती है, इन्नहु मिन सुलैमाना व इन्नहु बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक सूरत के शुरू में है और एक सूरत के दरमियान में है। तो सूरतुन नमल पारा नंबर 19, उसमें ये वो कुरान की वाहिद वो सूरत है जिसके अंदर बिस्मिल्लाह 2 दफ़ा आई है। अभी एक सवाल मैंने इसके अंदर ऐड नहीं किया, वो मैं आपको बता दूं कि कुरान मजीद में कुल बिस्मिल्लाह जो है मुकम्मल, जो मतलब कुरान मजीद में बिस्मिल्लाह कितनी दफ़ा आई है? कुरान मजीद में सूरतों की तादाद 114 है। हर सूरत के शुरू में बिस्मिल्लाह है, लेकिन एक सूरत ऐसी है जिसके शुरू में बिस्मिल्लाह नहीं है, लेकिन फिर भी कुरान मजीद में जो बिस्मिल्लाह है वो 114 दफ़ा ही आई है, क्योंकि सूरतुन नमल में 2 दफ़ा आ गई, तो वो जिस सूरत के शुरू में नहीं आई थी उसकी इधर काउंट करें तो 114 दफ़ा ही बनती है। ठीक है, ये आपने माइंड में रखना है। कुरान मजीद में वो कौन सी सूरत है जिसके शुरू में बिस्मिल्लाह नहीं है? क्वेश्चन नंबर 4। ठीक है, तो वो है सूरत तौबा। ठीक है, जिसके शुरू में बिस्मिल्लाह नहीं है, वो 10वें पारा में सूरत मौजूद है सूरत तौबा, उसके शुरू में बिस्मिल्लाह बिल्कुल भी नहीं है। ठीक है, नेक्स्ट, कुरान मजीद का दिल किस सूरत को कहा जाता है? तो कुरान मजीद का जो दिल है वो सूरह यासीन को कहा जाता है, जो कि 22वें पारा के एंड में शुरू होती है और 30वें पारा के एक पा से पहले पहले ख़त्म हो जाती है। तो कुरान मजीद का जो दिल है वो सूरह यासीन को कहा जाता है। ठीक है, नेक्स्ट आ जाएं, अगर 0 को 9 पर तकसीम किया जाए तो जवाब क्या आएगा? ठीक है, अगर 0 को 9 पर तकसीम करें तो जवाब 0 आता है। ठीक है, नेक्स्ट, 400 का 25% निकालना होता है। ठीक है, अमूमन अभी ये बात याद रखें, जिस टाइप के मैंने सवाल ऐड किए हुए हैं ज़रूरी नहीं कि यही सवाल आए, इस टाइप के सवालात और भी आ सकते हैं। वो
जो उसकी डेफिनेशन है वो चेंज कर सकता है, लेकिन उसको हल करने का या उसको पढ़ने का जो तरीका है वो यही होगा। तो 400 का जो 25% होता है वो 100 होता है, ठीक है। नेक्स्ट आ जाए, चीफ ऑफ नेवल स्टाफ का नाम क्या है? तो उनका जो नाम है वो है एडमिरल नवीद अशरफ, ठीक है, ये याद रखना, एडमिरल नवीद अशरफ रखना है, ठीक है। नेक्स्ट, पाकिस्तान नेवी का जो तरबियती सेंटर है कहाँ वाक़ है? वो कराची में मौजूद है, ठीक है। उसके बाद अगर आपको, आखिरी सवाल है इस पेज का, पाकिस्तान नेवी में दाढ़ी मुंडवाने का कहा जाए तो आप क्या करेंगे? तो इसका जो प्यारा सा जवाब है वो ये है कि अगर मुझे अपने मुल्क और कौम की खिदमत के लिए कोई भी शक्ल और कोई भी रूप धारना पड़े तो मैं उससे गुरेज नहीं करूँगा। मैं अपने मुल्क और कौम की खिदमत के लिए किसी भी शक्ल को इख्तियार करने के लिए तैयार हूँ, ठीक है। ये तो थे कुछ मोटे मोटे सवालात। नीचे इसके अंदर मैंने कुछ ये सवाल ऐड किए हुए हैं जो आपने ख़ुद हल करने हैं। आप एयर फोर्स में या नेवी, वो नेवी पूछ सकता है कि क्या किरदार अदा करना चाहते हैं। क्वेश्चन नंबर 2, इसका जवाब आपने ख़ुद देना है। ना समझ आए तो इसकी वीडियो के कमेंट में पूछ लीजिएगा। नंबर 2, सख्त हालात में आप कैसे दिल रखते हैं? यहाँ पे दिल लिखना था, थोड़ा सा लिखने में चेंजिंग आ गई, ठीक है, कि सख्त हालात में आप कैसे, आपके जज्बात, फीलिंग्स कैसी होती हैं। नेक्स्ट है क्वेश्चन नंबर 3, आपका हदफ यानी आपकी ज़िंदगी का मकसद, गोल, वो क्या है? आपकी तालीमी काबिलियत क्या है? आपकी सबसे बड़ी खूबी क्या है? आपकी सबसे बड़ी खामी, कमज़ोरी क्या है? आप 5 साल बाद ख़ुद को कहाँ देखते हैं? ये तो वो सवालात थे जो इस्लामिक और करंट अफेयर्स वाले थे। उसके बाद कुछ सवालात ऐसे होते हैं जो मैं यहाँ डिस्कस नहीं कर सकता, लेकिन वो इंसान की पर्सनल चीज़ें होती हैं जिनमें मोटी मोटी चीज़ें मैं आपको बता देता हूँ, बाकी डीपली मैं नहीं जाऊँगा, क्योंकि कोई बहन या मतलब कोई लड़की भी ये वीडियो देख ली होती है तो फिर ऐसी बातें करना थोड़ा सा नामुनासिब होता है। तो उसमें मोटी मोटी बात यह है कि वो सवाल पूछते हैं कि आप सिगरेट नोशी करते हैं, ठीक है, आपके दोस्त कितने हैं और कैसे हैं, आपका स्क्रीनिंग टाइम कितना है, आप मोबाइल कितना इस्तेमाल करते हैं, क्या आपकी कोई गर्ल फ्रेंड है। तो एक और सवाल होता है कि आपकी बहन अगर कपड़े उतार रही हो तो आप क्या करेंगे? तो उसका जवाब मैं बता दूं तो आपने कहना है कि सर ज़रूरी नहीं कि मेरी जो बहन है वो कपड़े अपने उतार रही हो, ये भी तो हो सकता है कि उसने छत के ऊपर सूखने के लिए लटकाए हुए कपड़े हों और वो उनको उतार रही हो, तो मैं जाके उसकी मदद करूँगा। एक वो कहता है कि अगर आपकी बहन मेरे जो बेटा है उसके साथ भाग जाए तो आप क्या करेंगे? अभी ये सवाल देखें ना, थोड़ा सा माइंड के अंदर बंदे गुस्सा आता है, लेकिन वो गुस्सा दिलाने की कोशिश करते हैं ताकि ये बंदा अपने आप से बाहर हो और हमें इसकी कमज़ोरी का पता चले। गुस्से में नहीं आना, सुकून के साथ वो सवाल ही कर रहा है कौन सा हमारे साथ ऐसा कुछ हो रहा है, ठीक है। तो अगर वो सवाल करते हैं कि आपकी बहन मेरे बेटे के साथ भाग जाए तो आप क्या करेंगे? तो उसका प्यारा सा जवाब ये है कि मैं इस्लाम के जो तकाज़े हैं उनको पूरा करते हुए अपनी बहन का निकाह आपके बेटे से करवा दूंगा, क्योंकि मेरी बहन भी मुसलमान है और आपका बेटा भी मुसलमान है, ठीक है। इसका इस तरह प्यारा सा जवाब दे देना है। कौन सा कुछ ऐसा हो रहा है, वो बस हमें जज्बाती करने के लिए ऐसे सवाल करता है। फिर वो सवाल आ जाता है कि सिगरेट नोशी करते हैं, आपकी गर्लफ्रेंड है, किसी लड़की से बात हुई है, मुश्तज़नी यानी मिस्ट्रीब्यूशन ये लास्ट टाइम कब की थी, मतलब थोड़ी सी ऐसी फिल्में, मतलब वो आप समझ गए होंगे, जो लेजेंड्स हैं, जो बॉयज़ हैं, उनको समझ आ गई होगी कि जो नेगेटिव फिल्में होती हैं वो आप देखते हैं, कब देखी थी। तो इस तरह के नेगेटिविटी वाले वो काफ़ी सारे सवालात करते हैं, ठीक है। अभी इस वीडियो में जो मैंने शुरू में बात की थी पर्सनैलिटी टेस्ट में जो कलर्स होते हैं, पिछली वीडियो में मैंने बताया था, लेकिन काफ़ी कैंडिडेट्स ने शिकायत की थी कि सर उसका हमें नहीं पता, कि सही क्लियर समझ नहीं आई। और एक सवाल एक दोस्त का आया था कि पर्सनैलिटी टेस्ट का जो रिज़ल्ट है यानी ये रेड 1 रेड 2 ये सब कुछ कहाँ पे शो होता है, ठीक है। तो वो मैं आपको बता दूंगा। अभी ये पेज देखें, इसके अंदर मैंने कंप्लीट डिटेल के साथ चीज़ें बताई हुई हैं। सबसे पहले बात करें कि पर्सनैलिटी टेस्ट का ये जो रेड कलर्स वगैरह ये कहाँ पे शो होते हैं। तो आप जिस कंप्यूटर के ऊपर वो टेस्ट दे रहे होते हैं जब वो आप टेस्ट हल कर लेते हैं, कंप्लीट कर लेते हैं, तो उसके नीचे छोटा सा एक नुक्ता बना होता है, बिंदी बनी होती है, उसके सामने रेड 1 रेड 2 ग्रीन 1 ग्रीन 2 ग्रे 1 ग्रे 2 लिखा होता है, ठीक है। अभी आ जाते हैं, पहली बात मैं आपको क्लियर बता दूं कि इसमें रेड आ जाए या ग्रीन आ जाए फेल नहीं होता, ठीक है। ये जस्ट आपका ये मुकम्मल मैंने लिख भी दिया है, मज़ीद मैं आपको समझा भी देता हूँ। अगर आपका आता है रेड 1 उसका मतलब होता है कि ये बंदा लीडरशिप अच्छी रखता है, यानी जज्बाती है और फ़ैसला साजी में जल्दी करता है, तेज़ है, फ़ैसला जल्दी मतलब तेज़ी में फ़ैसले करता है, ठीक है। अगर रेड 2 आ जाता है तो उसका मतलब है कि ये शख्स अहमियत पसंद है, एतमाद के काबिल है, मुकाबला अच्छा करता है और मेहनती बहुत है, ठीक है।
اس کے بعد گرین کی بات کریں، یہ 2 ہی ہوتے ہیں، گرین 1 گرین 2 ریڈ 1 ریڈ 2 ہی ہوتے ہیں، آگے 3 کی طرف نہیں جاتے۔ گرین 1 پیشہ ورانہ، یعنی یہ بندہ ذمہ دار ہے، منظم اور عملی طریقے سے یہ کام کرتا ہے۔ گرین 2 کا اگر آ جائے، یہ نظر آ رہا ہوگا آپ کو کمپلیٹ یہ پورا پیج، گرین 2 کہ یہ بندہ جو ہے آرام پسند ہے، صبر والا ہے، مطلب سکون سے سارے کام کو آرام سے کرتا ہے، تحمل کے ساتھ کرتا ہے اور لوگوں کے ساتھ تعاون کرنے والا ہے، ٹھیک ہے۔ گرے آ جاتا ہے، گرے 1 تجزیاتی، یہ بندہ تجزیے بڑے کرتا ہے، سوچ سمجھ کر فیصلے لینے والا ہے، ہر چیز کو ڈیپلی دیکھتا ہے، ٹھیک ہے، گہرائی سے دیکھتا ہے۔ کلر نمبر 2 گرے 2 آ گیا، حساس، تخلیقی مزاج، جذبات کو سمجھنے والا، سائیکولوجیکل اس کو اچھی آتی ہے، یہ لوگوں کو پڑھ لیتا ہے، اس طرح کا ہے، ٹھیک ہے۔ ابھی کچھ اور آپ کے سوالات ہوں تو آپ نے اسی ویڈیو کے کمنٹ میں پوچھ لینے ہیں، ٹھیک ہے۔ اگر ہماری ویڈیو، ہماری باتیں اچھی لگی ہوں تو ہمارے ویڈیو کو اپنے دوستوں کے ساتھ شیئر کیجئے، چینل کو سبسکرائب کیجئے گا اور ویڈیو کو لائک بھی کر دیجئے گا اور کمنٹ میں ہماری حوصلہ افزائی بھی کر دیجئے گا۔ ایک چیز اگین بتا دوں کہ یہ جو میں نے انٹرویو کمپلیٹ بتایا ہے، اس میں اور بھی سوالات ہو سکتے تھے لیکن کافی ویڈیو لینتھی ہو جانی تھی تو آپ لوگوں نے ہو جانا تھا پریشان۔ یہ بہت ہی امپورٹنٹ ویڈیو ہے، یہ دیکھ کے جائیں، انشاءاللہ آپ کا انٹرویو کلیئر ہو جائے گا، ٹھیک ہوا۔ باقی نیکسٹ ابھی پاکستان نیوی کی سویلینز کی جاب آ رہی ہیں، اس کا کمپلیٹ کورس میں کرواؤں گا انشاءاللہ، اور الحمدللہ میں اپنے منہ میں مٹھو تو نہیں بننا چاہتا لیکن میں آپ کو بتا دوں کہ پچھلا جو الفا 26 کا بیچ گزرا ہے اس میں ہمارے گروپ کے 53 لڑکے سلیکٹ ہو کے گئے ہیں، اور ابھی الحمدللہ 40+ لڑکے، کیونکہ ہمارا گروپ ابھی نیا ہے تو اس میں اتنے لڑکے ہیں بھی نہیں، تو 40+ لڑکے جو ہیں انہوں نے ٹیسٹ پاس کیا ہے ہمارے گروپ سے تیاری کر کے، ٹھیک ہوا۔ باقی پاکستان ایئر فورس کے ریسنٹلی ٹیسٹ چل رہے ہیں، اس کے بھی الحمدللہ کافی سارے دوست جو ہیں وہ پاس ہو چکے ہیں، ٹھیک ہوا۔ تو تیاری اچھی کرنے کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کر لیجئے اور کائنڈلی اپنے دوستوں کے ساتھ بھی شیئر کیجئے گا، تاکہ جو بھی بے روزگار ہیں اور ان کی اسٹڈی مطلب وہ میٹرک پاس ہیں وہ ہمارے چینل سے مستفید ہو سکیں اور فائدہ اٹھا سکیں۔ نیکسٹ پاکستان نیوی میں سویلینز کی جاب آ رہی ہے جس کے اندر زیادہ ایج والے، تقریباً 30 سال تک کے ایج والے بندے جو ہیں وہ کر سکتے ہیں، ٹیسٹ پیٹرن سیم ہوتا ہے۔ میں انشاءاللہ تمام کے تمام لیکچرز اسی یوٹیوب کی چینل کے اوپر اپلوڈ کروں گا اور ایک ایک چیز کو تفصیل کے ساتھ سمجھاؤں گا، ٹھیک ہے۔ مزید پوری ویڈیو میں کوئی بھی بات بری لگی ہو تو اس کے لیے دل سے معذرت خواہ ہیں، کوئی سوال ہو آپ اسی ویڈیو کو کمنٹ میں پوچھ دیجیے گا، آپ کو لازمی بتا دیا جائے گا، ٹھیک ہے۔ باقی ہمارے واٹس ایپ چینل کے اندر، واٹس ایپ جو گروپ بنا ہوا ہے اس کے اندر آپ ایڈ ہونے کے لیے، کافی دوستوں نے مجھے کہا تھا کہ ہمیں بتائیں اور میں بتاتا بھی تھا، لیکن کافی کینڈیڈیٹس جو ہیں وہ ان کو سمجھ نہیں آتی کہ اس کی جو ڈسکرپشن ہے وہ کہاں پہ موجود ہے، تو میں آپ کو اپنا واٹس ایپ نمبر بتا رہا ہوں، وہ آپ نوٹ کر لیجئے، اس کے اوپر میسج کیجئے گا، آپ کو میں اپنے گروپس کے اندر ایڈ کر دوں گا، ٹھیک ہے۔ تو ہمارا جو واٹس ایپ نمبر ہے وہ ہے 0335689074، 0335686819 یعنی 90 764، یہ ہمارا واٹس ایپ نمبر ہے، اس کے اوپر میسج کر دیجیے گا، آپ کو گروپ کے اندر بھی ایڈ کر دیا جائے گا، اور مزید چیزوں کو حاصل کرنے کے لیے PDF وغیرہ نوٹس ہمارے واٹس ایپ کے اوپر میسج کیجیے گا، آپ کو کمپلیٹ چیزیں بالکل فری میں پرووائڈ کی جائیں گی اور تمام کی تمام معلومات بھی آپ کے ساتھ شیئر کی جائے گی، ٹھیک ہے۔ ویڈیو اچھی لگی ہو تو شیئر بھی لازمی کیجیے گا اور لائک بھی لازمی کیجیے گا، اپنی خاص دعاؤں میں یاد رکھیے گا، ایک عرض اگین کر رہا ہوں، نماز پڑھا کریں، اپنی دعاؤں میں یاد رکھا کریں، اگلی ویڈیو کا انتظار کریں، تب تک کے لیے اللہ حافظ۔